अरे या चीज घणी अनमोल बताई। ओ, या चीज घणी अनमोल बताई। अरे मोल लगाया ना जाता। अरे जननी माँ का कदे किसी से कर्ज चुकाया ना जाता, कर्ज चुकाया ना जाता। अरे चीज घणी अनमोल बताई, मोल लगाया ना जाता। जननी माँ का कदे किसी से कर्ज चुकाया ना जाता, कर्ज चुकाया ना जाता। ओ भाई, क्या बात है भाई, बहुत बढ़िया भाई साहब। ओहो, आहा, ओ भाई, आहा। बहुत अच्छे, क्या बात है उस्ताद। सुनो, नंबर 1 में बताया कि इस सृष्टि में किस किस को क्या क्या अधिकार दिए गए हैं। नंबर 1 में कवि ने क्या बता दिया? हाँ! ओ भाई रे! अरे ब्रह्मा जी ने, ब्रह्मा जी ने रची सृष्टि, ब्रह्मा जी ने रची सृष्टि, विष्णु पालनहार बणे, शंकर जी करते हैं रक्षा, सबके पहरेदार बणे। सबके पहरेदार बणे। भाई नर और नारी दोनों मिलके सृष्टि के हकदार बणे। न्यारे न्यारे दिखे न्यारे न्यारे, अरे न्यारे न्यारे हक दोनों के कुदरत के अनुसार बणे। कुदरत के अनुसार बणे। अरे जन्म देण का रे हक माता का, हो, अरे जन्म देण का हक माता का, हक पटवाया ना जाता। जननी माँ का कदे किसी से कर्ज चुकाया ना जाता, कर्ज चुकाया ना जाता। क्या बात है मेरे भाई। क्या बात है, क्या कहने मेरे भाई। ओ भाई, क्या बात है, बहुत अच्छे। सज्जनों, नंबर 2 में बताया कि जब वो बच्चा मात गर्भ में रहता है तो माँ क्या क्या कष्ट उठाती है। नंबर 2 में कवि ने क्या बता दिया? ओहो! बहुत अच्छे, क्या बात। निशानी, मौत निशानी तन पे खड़ी हो, नहीं काल से डरती माँ, नहीं काल से डरती माँ। अरे अपने तन का रे खून बहावे हो, अपने तन का रे खून बहावे, यो तो खून बहाया ना जाता। जननी माँ का कदे किसी से कर्ज चुकाया ना जाता, कर्ज चुकाया ना जाता। ओ भाई, क्या बात है भाई। सैनी साउंड सर्विस अटेली मंडी। ओहो। क्या बात है, क्या कहने साजिंदो। क्या बात है कलाकारों, क्या कहने तुम्हारे। और देखिए मेरे बड़े भाई साहब, भाई गोवर्धन जी 500 रुपए से, 500 रुपए इस रागनी पे खुश होके देते। एक बार जोरदार ताली भाई के लिए। और भाई ने पहले भी मान सम्मान किया, भाई का तहे दिल से धन्यवाद करते हैं भाई साहब का। आओ। बार बार धन्यवाद। और नंबर 3 में बताया कि वो माँ अपने बच्चे का लालन पालन कैसे करती है। नंबर 3 में क्या बता दिया कवि ने? ये बता दिया भाई। बहुत अच्छे उस्ताद। अरे बालक नीचे रे, बालक नीचे सुखा रखे, बालक नीचे सुखा रखे, खुद आले में पड़ी रवे। दिन में 30, दिन में 30, दिन में 30 पोतड़े बदले, आप मैल में सड़ी रहे। आप मैल में सड़ी रहे। ले गोदी में लोरी गावे, 2-2 घंटा खड़ी रवे। चीर जिगर न दिखे, चीर जिगर न, भाई चीर जिगर न रे दूध पिलावे, अमृत की लगी झड़ी रहे। भाई अमृत की लगी झड़ी रहे। अरे माँ का दर्जा राम जिसा हो, हो। माँ का दर्जा राम जिसा हो, वो राम रुठाया ना जाता। जननी माँ कदे किसी से कर्ज चुकाया ना जाता, कर्ज चुकाया ना जाता। सज्जनों, नंबर 4 में बहुत ही सुंदर बात बता दी कवि ने कि माँ बाप के लिए सभी संतान बराबर होती है, चाहे वो बेटा हो, चाहे वो बेटी हो, चाहे एक हो, दो हो या चार हो, माँ बाप के लिए उसकी संतान सबसे ऊपर होती है, सभी बराबर होती है। नंबर 4 में क्या बता दिया कवि ने? ओहो! अरे एक चांद, एक चांद आंगण में हो चाहे, एक चांद आंगण में हो चाहे, उसके लाख सितारे हो, बेटा हो चाहे बेटी हो, पर माँ नै सारे प्यारे हो। हाय माँ नै सारे प्यारे हो। माँ का मोह ना छुट्या करता, माँ का मोह ना छुट्या करता, कट्ठे हो चाहे न्यारे हो, छिड़ देती है, छिड़ देती है, दिख छिड़ देती है रस जल सब पे, मीठे हो चाहे खारे हो। और मीठे हो चाहे खारे हो। अरे माँ का दर्जा रे राम जिसा हो, हो। लोगो माँ का दर्जा राम जिसा हो, राम रुठाया ना जाता। जननी माँ का कदे किसी से कर्ज चुकाया ना जाता, कर्ज चुकाया ना जाता। क्या बात है कलाकारों की, क्या कहने मेरे भाई। जय हो। क्या कहने भाई जगवीर, क्या बात है तेरी। जय हो। सज्जनों, नंबर 5 में कवि ने निचोड़ कर दिया रागनी का। बहुत ही सुंदर बात बताई कि जो इंसान अपने घर में, टोटा घर में, दिखा टोटा घर में, टोटा घर में रे क्यों रह जा जब लक्ष्मी जैसी माँ घर में। हाय लक्ष्मी जैसी माँ घर में। लोगो क्यों जावो मंदिर मस्जिद में, क्यों जावो मंदिर मस्जिद में। या बैठी थारी माँ घर में। कुलदीप बलारा, कुलदीप बलारा, कुलदीप बलारा क्या कर भूखा जब कामधेनु सी गा घर में। हाय कामधेनु सी गा घर में। अरे कृपा हो माँ सरस्वती की हो, कृपा हो माँ सरस्वती की, लोगो सब तै गाया ना जाता। जननी माँ का कदे किसी से कर्ज चुकाया ना।